नौशरफ़ फ़िरोज़ के इलाके मिठिया में पुलिस सामूँ जवाबदार पारा डंडा हणी जाल मुड़स के ज़ख्मी धुर पुलिस की खामोशी जवाबदार डाज खिलाफ़ ऐतजाज कर नारेबाजी कई मिठियानी में पुलिस सामूँ जवाबदार वाहिद बख्श चाडियू इस नर्स घरवारी शाहिदा चाडियू के डंडा हणी जख्मी कर विधो जिनके सिविल अस्पताल के एमरजेंसी वार्ड में दाखिल किया पुलिस जी ख़ामोशी ऐं जवाबदारनि जी ॾाढ ख़िलाफ़ु मुतासिरनि ऐं एतिजाज कंदे मीडिया खे ॿुधायो त जवाबदार मंज़ूर चांडियो अलीगुल रज़ाक़ अज़ीज़ ऐं ज़हीर चांडियो सनन नारी कुंज चांडियो खे पंज लख ॾियण जे लालच ॾेई मौलवी शिरल चांडियो ऐं ससु पुटनि सां कारोकारी इल्ज़ाम हेठि फासाइणु चाहिनि था जिन ख़िलाफ़ा आवाज़ु उथारण ते मथां तशद कयो वियो आहे हुननि मुताबिक़ त जवाबदारनि ख़िलाफ़ु कार्यवाई करे खेनि तहफ़ु ॾिनो